गोधन न्याय योजना के राशि अंतरण कार्यक्रम के तहत 31 मार्च के पशुपालक, ग्रामीण, गौठान ले जुड़े महिला समूह अउ गौठान समिति ल 13 करोड़ 62 लाख रुपया के राशि मुख्यमंत्री भूपेश बघेल ऑनलाइन करही जारी। गरियाबंद बिंद्रानवागढ़ विधानसभा के दौरा म पहुंचे कांग्रेस जिला प्रभारी अंबिका मरकाम ह पार्टी नेता मन ऊपर लगाइस गंभीर आरोप। मैनपुर म पत्रकार मन से चर्चा करत कहिस, नेता मन म देखे बर मिलत हे गुटबाजी, जिला म नौकरशाही हे हावी। कॉलेज म ऑनलाइन मोड से परीक्षा लेहे के आदेश जारी होए के बीच मंत्रालय के लेटर पैड म ऑफलाइन एग्जाम के आदेश होइस वायरल। फेक न्यूज मॉनिटरिंग सेल ह बताइस एला फर्जी। सीएम बघेल दुष्प्रभाव ले सावधान रहे के दिहिस सलाह, ऑनलाइन ही होही परीक्षा। राजधानी के बूढ़ा तालाब धरना स्थल म 20वां दिन भी अपन द्विसूत्रीय मांग ल लेके डटे रहिन विद्युत संविदा कर्मी। लगातार पावर कंपनी के कुनीति के करत हे विरोध। कर्मी मन धरना स्थल म करिन हवन यज्ञ। प्रदेश म अब सियासत होवत दिखत हे गरम। भाजपा नेता धरमलाल कौशिक कसे हे कांग्रेस ऊपर तंज, कहिस, गरीबी हटाओ के नारा देवइया कांग्रेस अब तक नइ हटा सके हे गरीबी। सीएम द्वारा गृह विभाग के समीक्षा बैठक म लेहे गइस महत्वपूर्ण निर्णय। 632 नक्सल प्रकरण म 752 आदिवासी मन के खिलाफ दर्ज होए मामला ल करे गइस वापस। अविवाहित बेटी के द्वारा पिता के संपत्ति बर लगाए गए याचिका म बेटी के पक्ष म हाई कोर्ट के आइस फैसला। अविवाहित पुत्री अपन शादी बर पिता ले मांगे रहिस 25 लाख रुपया। सूरजपुर के जरही म नाबालिग के साथ बलात्कार के बाद हत्या मामला म आक्रोशित भाजयुमो ह राजधानी म मृतका ल दिहिस श्रद्धांजलि। पुलिस ऊपर मामला म लीपापोती के लगाइस आरोप। 3 दिन के भीतर कार्रवाई नइ होए म उग्र आंदोलन के कहिस बात। मार्च के आखिरी अउ अप्रैल के पहिली दिन दुर्ग निवासी मन ला पानी के हो सकत हे समस्या। नवा टंकी ले सप्लाई शुरू करे के कार्य बर 2 दिन पानी सप्लाई रइही बंद। डोंगरगढ़ के नजदीक गांव बछेरा भाठा म आधा अधूरा पड़े हे पुलिया निर्माण। गांव वाला मन बताइन के 1.5 साल ले पुलिया ह पड़े हे अधूरा। बरसात के दिन म आए जाए म होथे बहुत तकलीफ। ग्राम पंचायत बछेरा भाठा के सरपंच अउ सचिव के ऊपर लापरवाही के लगे हे आरोप। बिलासपुर एंटी क्राइम अउ साइबर यूनिट के टीम ह कार म गांजा तस्करी करत जीजा साला ल करिस गिरफ्तार। 119 किलो गांजा करे गइस जब्त। संगे संग एक्टिवा सवार पिता पुत्र ल पकड़ के 19 किलो गांजा करिस बरामद। सिरगिट्टी अउ तखतपुर थाना क्षेत्र के हे घटना। जशपुर बगीचा थाना क्षेत्र के सरडी गांव म पति से मोबाइल म बात करे जाए के संदेह म महिला द्वारा विवाद करे जाए ले शर्मिंदा होके आईटीआई के एक छात्रा ह करिस आत्महत्या। आत्महत्या बर दुष्प्रेरित करे के आरोप म अपराध दर्ज कर आरोपी दंपत्ति ल पुलिस करिस गिरफ्तार। गरियाबंद के घुटकू नयापारा के जंगल म महुआ बीने गए बुजुर्ग ऊपर तीन भालू करिस हमला। बुजुर्ग के सिर अउ खांधा ल बुरा तरह ले नोच खाइन भालू। गंभीर हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती। बिलासपुर के सलका गांव म बेटा के एक मामूली गलती पूरा परिवार ऊपर परिस भारी। बेटा के बकरी चोरी करे म आदिवासी विधवा ल पंचायत ह करिस बहिष्कृत। साथ ही महिला ल घर खेत छोड़ के जाए के दिहिस धमकी। गांव म परिवार के सदस्य से बात करइया ऊपर 15,000 जुर्माना के देहे गइस चेतावनी। परेशान पीड़िता ह एसएसपी पारुल माथुर से करिस शिकायत। छत्तीसगढ़ मनरेगा श्रमिक मन के रोजी म 11 रुपया के होइस बढ़ोतरी। 1 अप्रैल से 204 रुपया के मिलही मजदूरी। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय ह बछर 2022-23 बर राज्यवार प्रतिदिन मजदूरी के दर राजपत्र म करिस प्रकाशन। नक्सल प्रभावित बस्तर के दंतेवाड़ा जिला म सवाल के घेरा म हे पुलिस के लोन वर्राटू अभियान। काबर के ए अभियान के तहत होए सरेंडर्स ल फर्जी बतात हुए ग्रामीण मन पुलिस थाना भांसी के आघू चक्का जाम कर थाना प्रभारी ल हटाए के करिन मांग। दरअसल, ग्रामीण मन ल नक्सली बता के समर्पण कराए के पुलिस ऊपर ग्रामीण मन लगात हे आरोप। बलौदाबाजार भाटापारा ग्रामीण थाना म पदस्थ दू आरक्षक ल एसएसपी दीपक झा करिस लाइन अटैच। आरक्षक मन बिना वारंट ग्रामीण के घर घुस के गाली गलौज कर लेहे रहिन तलाशी। साथ ही मारपीट के घटना ला देहे रहिन अंजाम। पूरा मामला ला लेके डीएसपी मुख्यालय ला जांच करे देहे गइस आदेश। गर्मी के मौसम शुरू होत ही स्कूल मन म शिक्षक अउ विद्यार्थी मन बर सुरक्षा उपाय बर एडवाइजरी करे गइस जारी। जिला शिक्षा अधिकारी मन ला नोडल अधिकारी के देहे गइस जिम्मेदारी। उहें, मुख्यमंत्री शाला सुरक्षा कार्यक्रम के अंतर्गत आपदा प्रबंधन के तहत नोडल अधिकारी करे गइस नियुक्त। बलौदाबाजार जिला म कोविड टीकाकरण म गंभीर लापरवाही होइस उजागर। कलेक्टर के निर्देश म स्वास्थ्य विभाग द्वारा बिलाईगढ़ के ग्राम ओड़कानन के निजी टीकाकरण वेरीफायर गजानन खुंटे ला कारण बताओ नोटिस करे गइस जारी। बता दन, 10 महीना पहिली मर चुके महिला ला कोविशील्ड के दूसरा डोज लगाए जाए के हे उल्लेख। प्रदेश के स्वास्थ्य मितानिन मन घलो सरकार के खिलाफ खोलिन मोर्चा। 12 सूत्री मांग ल लेके आज ले हड़ताल म गइन प्रदेश के 80,000 स्वास्थ्य मितानिन। मितानिन मन के हड़ताल म जाए ले कामकाज होइस ठप। मितानिन प्रोत्साहन राशि म इजाफा करे के करत हे मांग। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।